खेसारी लाल के बारे में विनय सिंह ने क्या कहा, आइए हम आपको बताते हैं लाइव वीडियो में। सुपरस्टार खेसारी लाल यादव, खेसारी भैया के आज के डेट में कोनो ऐसा व्यक्ति ना होई जे कि ना जानत होई। और खेसारी भैया के कृपा दृष्टि से 2 फिल्म बने जा रहल बा, जौना के नाम बा गंगा के पार और मानसी घाट। हम आप लोग के बतावे के चाहतानी कि खेसारी भैया के जितना भी तारीफ कइल जाओ बहुत कम बा। आज के डेट में उहाँ के एगो गरीबन के मसीहा बानी और उहे के कृपा दृष्टि से ई हमनी के फिल्म मुरली फिल्म एंटरटेनमेंट के बैनर तले बने जा गोपाल बिहारी जी के निर्देशन में बने जा रहल बा। और यह फिल्म के शूटिंग मैरवा, सिवान, छपरा और मानसी खगड़िया में होके वाला बा। आप सभी जितना भी भोजपुरी से जुड़ल कलाकार बानी, जे अपना कला के प्रदर्शन करे के चाहतानी, ये फिल्म में काम करे के चाहतानी, ऊ मैरवा में आके मिल सकतानी या फिर अभी भी कांटेक्ट कर सकतानी गोपाल बिहारी जी के। उन्हें के निर्देशन में ई फिल्म बने जा रहल बा गंगा के पार और मानसी घाट। और इस फिल्म खेसारी भैया के आशीर्वाद से बने जा रहल बा। और ये फिल्म में हम एगो विलन की अहम भूमिका में आ रहल बानी। और वह सबके बता दी कि आप लोग भी अगर आवे के चाहतानी तो आई, आप लोग के मोस्ट वेलकम बा। गोपाल बिहारी जी से संपर्क करी और हमरा यह चैनल के लाइक करी, सब्सक्राइब करी और जितना से जितना हो सके